चल यार, काली जुवार दशहरा हे, अउ रावण वावण बनाना हे, अउ रावण ला भूंजना मोला जरूरी हे, त एकरो बर तो पैसा कौड़ी के जरूरत लगथे, फटाका वटाका फोड़े लगथे, नरियर हे, हुम जग हे। अब रावण बनाबे त बांस, बल्ली वल्ली, आगज कागज ताव के तक जरूरत पड़थे। त का करना चाहिए? सबसे पहली ना करिया कर पहुंचना चाहिए अउ सब बात ला बताहूं, तब बात ह बनही। चल तो पहली करिया से मिल लेथों। साले से डर गए क्या? ओ ढोल ढोल। अरे जयराम, जयराम करिया। जयराम, कहाँ जात हस? अरे सुन ना। हाँ। मैं तोरेच कर जात रहेंव भाई। तीरा रहे। का हे, काली जुवार दशहरा हे। हाँ, दशहरा तो आय काल। अउ मोला रावण बनाना जरूरी हे। हाँ। काबर कि रावण ला भूंजना जरूरी हे। भूंजना जरूरी हे। है ना भाई? हाँ, हाँ। अब मैं तोला सुझाव बतात हों। हाँ। अब रावण तो बनाबेच करबो। बनाबेच करबो। अब ओमे फटाका के जरूरत पड़थे। फटाका, नरियर, अगरबत्ती, हुमजग, पैरा वैरा, लकड़ी, पैरा, लकड़ी, सब लगही। आव ताव, ओकर मुड़ी बनाबो त लगही, हाँ। रंग रोहन करे लगही। हाँ। तब एमे पैसा कौड़ी के जरूरत पड़थे रे भाई, तभे तो बनही। तहन रावण ला भूंजबो, त एमे ज्यादा नहीं तो 100-100 रुपया खर्चा करे लगही भाई। ढोल ढोल यार, त पैसा के बात कर, सोझे म साझी रखबे त भाई मैं रइहूँ। अरे दादा, त ओमे खर्चा पानी लगथे ना, कैसे एकदम सोझे म रखबे त रहूं किथस यार? सोझे म रइहूँ, ऐसे के कहत हूँ, मोर तीर पैसा नहीं, दाई पैसा नहीं देते हे, मोका मतलब कैसे करम? अरे कुछ तो, अरे ज्यादा नहीं देस, 100 रुपया ल, 50 रुपया ल तहूँ दे भाई, तभे त बनही यार। अब त सीधा में रहूं किथस, वैसन में त नहीं बने भाई। 100 रुपया देहूँ। हाँ। अउ कहूँ पानी उनी गिर देहा, कहूँ तो फटाका तो मन सोझे चल देहा तो। एकर ले पहली नहीं दो भाई, मैं पैसा वैसे नहीं दो, मैं पैसे नहीं रखूँ। अरे यार, पैसा नहीं देस ना, त मत आबे बे। सोझे में रखबे तेरा बता। नहीं, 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 मैं नहीं रखूँ। अगर रावण तोर फटाका नहीं फूटे जा। तो नहीं जला सकत रावण। अरे मैं रावण जला के रहूँ बाबू। पानी गिरही, पानी। अरे चल, चल, कैसे पानी गिरी? अरे कुकुर के कटरे से कुछ नहीं हो पगला। हाँ, तो हाँ। अरे चल देख ले मोर बाबू। पानी गिरही, पानी। अरे जयराम सरपंच जी। जयराम, जयराम भाई। अब भाई के मैं आपे मन कर जावत रहे हूँ। कैसे गा? अब काली जुवार का हे, दशहरा हे। हाँ, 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 हाँ। अब दशहरा के दिन का होथे, रावण ला भूंजे जाथे। हाँ, तब मैं एक स्कीम लगाए हूँ गा। हाँ। हर साल तो रावण ला हमीच मन तो भूंजथन भाई। हाँ, हाँ। अउ आप मन के सब सहयोग से काम होथे। सही बात, सही बात। अब रावण तो बनाए बर हर साल बनाथन, हाँ, हाँ। लेकिन हर साल विचार विमर्श करथन। ये साल अउ बहुत बढ़िया से बनाबो, ताकि गांव भर के का आसपास के आदमी मन तक आही भाई देखे सुने बर। बिल्कुल ढोल ढोल भाई, बिल्कुल। फिर बिल्कुल। सरपंच जी, एक ठन समस्या ये हे, हाँ। रावण बनाबो त फटाका के जरूरत पड़थे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। नरियर फाटा, हाँ, हाँ। हुम जग लगाए लगथे, हाँ, हाँ। बांस बल्ली, पेरा, इल्ली जिल्ली ले लगथे। हाँ। त एकर बर ज्यादा नहीं तो 150-150 रुपया चंदा के जरूरत रहिसे। बिल्कुल भाई, बिल्कुल। ढोल ढोल। अरे हम 200-200 दे। ऐसे ना? एक पे तो जलाना है। अरे वाह, वाह, ऐसे बात हुई सरपंच भैया। बिल्कुल। तो शाम को आओ, रावण वामन बनाबो, फटाका उटाका लाबो, चंदा वंदा धर के आ जरूर भैया। चलो ठीक है भैया, ले चल। अई, का बात रे ढोल ढोल, इतना खुशी दिखत हस तैं? मैं खुशी दिखत हों? हाँ? त तुमन का दुखी दिखत हों वो? हम खुश हन, लेकिन तैं हा ज्यादा खुश हवस। एकर कारण खुश हों पगली। हाँ। काली जुवार का हे? काली जुवार का हे? हाँ? का हे रे? नहीं जानो? हम नहीं जानन दादा। हत रे अंधरी लेड़गी नी तो, काली जुवार दशहरा हे वो। ठीक हे, त तैं हमला अंधरी अउ लेड़गी कहिबे रे? त उहीच ला पूछत हों, तैं नहीं जानो कहिके त। काली जुवार का हे? दशहरा। अउ दशहरा म का होथे? का होथे? रावण जलथे। रावण ला भूंजथे रे अंधरी। भूंजथे मतलब लेसथन नहीं वो। ठीक हे, त रावण ला तो हाथ म लेसथे रे, त अंधरी काहे कहिथस तैं हमला? तैं उल्टा सीधा तैं समझत नहीं, इसका के पूछथों वो। त हम का जानबो दाई? सुन ना, हाँ? काली जुवार रावण भूंजबो। हाँ। काय भूंजबो? रावण। रावण ला भूंजे बर भूंजबो। हाँ। त ओकर बर का हे, फटाका के जरूरत पड़थे, हाँ। अगरबत्ती हुम जग के जरूरत पड़थे, नरियर उरियर तको नरियर वरियर के पेरा वेरा, बांस डोरी, हाँ। ओकर उड़ी मुड़ी बनाए बर उठा पुठा के जरूरत पड़थे। हाँ। त खर्चा के जरूरत पड़थे पगली। हाँ। त 150-150 रुपया चंदा तोहू मन दे देतेव कहात हे। ए, त एहू कोनो कहे के बात हे? ऐसे का? इतना नेक काम मा हमन 200-200 मिलाबो। ऐसे का? हाँ, लेकिन सुन ना। ओए। दाई तीर मांग के लाहूं, तब फिर तोला देहूं। त ऐसे करबे ना, आज सांझ को रावण बनाबो, हाँ। तहन चंदा ल धर के आ लेबो। हाँ। है ना? हाँ। है ना? चल, चले? चल। पक्का लाहूं चंदा, संग में धर के लाहूं ना? अउ ना? हाँ। हमू देखे आबो रावण। ऐसे का? हाँ। अरे आ ना। देखे नहीं हन ढोलढोल कैसे जलाथे तेन। अरे आ तो मोला देखबे। हाँ। सौमत पांच परगट जलाहूं पगली। तोला काबर देखबो? अरे। रावण ला देखबो। त मैं मुही ल देख के कहत हों। अरे। मोला देखबे ऐसे देखबे ना। नहीं, साथ साथ एकन पलटी भी मार लेबे, चल जही, ले जात हों। हाँ, आबे देखे बर, हाँ, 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 आबो। चल, चलना चाहिए बस्ती डहन। अरे जय राम राजेश भाई। जय राम भैया, ढोलढोल भैया, जय राम। राम राम। राम राम। त काली जुवार रावण ला भूंजना हे। अच्छा, भूंजना हे कि जलाना हे? अरे भूंजे ल कहा त जलाय ल कहा, मतलब तो एके हे ना। हाँ, हाँ, अब हाँ। काली दशहरा हे गा। हाँ, काली दशहरा हे। त काली जुवार रावण ला भूंजबो। हाँ, हाँ। त एकर बर कुछ खर्चा पानी के जरूरत पड़थे राजेश भाई। का हे गा, हाँ। फटाका लेबो तब शोभा देथे, हाँ, है नहीं भाई? हाँ। अब ओकर बाद ओकर मुड़ी, मुड़ी, पेरा अउ पूजा पाठ के सब सामान वामान ले लगथे। ले लगथे। त 100-100 रुपया चंदा के जरूरत रहिस रे भाई। 100 रुपया कहत हस त? ओए? मैं 300 रुपया देहूँ मैं। ऐसे का? हाँ। ये सहयोग बने रहे। लेकिन हाँ। रावण अच्छा बनाए हाँ। अउ अच्छा भूंजाए। अच्छा भूंजाए। अब फटाका रहे तो फूटे तो ना, एकदम फूटे। चलो ठीक हे। मतलब गांव बस्ती के मन सुने तो जाना ना भाई। हाँ, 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 हाँ। है ना? हाँ। ठीक हे। ठीक हे। हाँ। तो काली जुवार चंदा धर के आ जाहू। हाँ, बिल्कुल, मैं अपन बाबू सोगले मांग के लाहूँ। पक्का लाहू भाई। हाँ, ठीक हे भैया? हाँ। हाँ, चल, अब ठीक। बाबू नहीं रहे, दाई सोगले लाहूँ। लाबे, लेकिन लाबे। लाहूँ। हाँ, चल, ठीक हे। हाँ। हाँ। चल रे दादा, अब मोला तो एक कन अउ बचिस हे, थोड़ा तैयारी भर कर लेथों। ए दे, एक कन अउ बचिस। अब रावण मोर तैयार हो गया। बस फटाका डला हे, फुल डला हे, रहा पूरा सामने में हो गे, बम मन अंदर डहन डाल देथंव। बस ये रावण तैयार हो गया मोर। बस अब जलाना हे ला। चल तो देखत हंव ढोलढोल का रावण वावण बनाए हे कि सुनती में आत हेवय। अउ साझी नहीं रहे हूँ मैं, कहि के देखिहंव को साझी रख लेता हूँ। चलना चाहिए। ए ढोलढोल। अरे। बन गे का रावण? हाँ, ए रावण बन गे बे। ए, इति आ, इति आ, इति आ। ते कैसे आस? ए देखे आए हंव रावण का गा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। नौ। एक मुड़ी कहाँ गे? अबे, ये सब चीज तोला पूछे के मतलब का हे? मैं देखत हंव गा, ए, ते कम रावण बना होगा तो रहते, कितकी बार रावण बना हे? ओहो, अबे ते जा ना बे, बीच में भंकस मत कर। मैं फटाका का वाला फोरे, बम वाला फटाका हे, का रे पीछू? अरे, मैं यहाँ पर बड़ एटम बम डाले हंव, त तोला का मतलब हे तोला? अब 12 माह देख के दे तो बहुत बड़े तो हो गए, देखे बस तो आए हैं। अबे, चंदा मांगे हंव, रावण मारना हे कहिके, ये सामान लेना हे करके, तब मोर कर नहीं हे, नहीं हे के, ते ये सब चीज ला पूछे बर काबर आहस बे? सुन ना, ओए। ले ना, ओतका बड़ के बात के छोड़ ना यार, ते एके संगी अन, है ना? एके संगी जरूर अन। ते बनाए हे, ते साझी रख। तोला शामिल में? साझी। अबे चल, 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 भाग तो यहाँ से। तोला शामिल में रखूं, साले चंदा मांगे के जान, आए, बाहरी बांध के भागे हस, अब रावण ह बन के तैयार हो गे हे, त मोला रख ले कहिथस। ले, ले, रख ले। नहीं लगे बेटा, तोला नहीं रखूं। पैसा, पैसा मैं दाई तीर, वो तो मैं मोर दाई कहे रहिसे भाई, खंती जाहूं ना तो देहूं पैसा, त नहीं रखे। त आज पैसा दी तोला? पैसा मोको दिए। ते पैसा दी तभो नहीं रखन। हमर घर तो अब्बड़ अकन पैसा हो गे। चल भाग यार, तोला नहीं रखना हे। रख लेना। अरे नहीं रखों, नहीं रखों। तो रावण कैसे हे? अरे मोर रावण? हाँ। अभी मोर रावण तो एक नंबर के बने हे। देखा रहते, अगर पेट ला कैसे हो गे हे? एक गेरवा बंधा हे, एती सब पोलियो वाला हे, वो सब कैसे हे? कैसे हवे? हाँ। अरे फटाका फूटही त देखबे बाबू, पूरा छत्तीसगढ़ गूंज जाही बाबू। कतेक के फटाका डाले हे? ये में? हाँ? ये में एक ट्रक फटाका हे। एक ट्रक, बाय चंदा एक ट्रक। अरे, अरे, गांव भर मिलके मोर सहयोग दिस हे। अब ते साले 10 रुपया पइसा नइ देस, अउ मोर संग लड़े बर आ गेस बे। मोर साझी रख ले का था? अरे, नइ रखना हे, तोला नइ रखना हे। एके संग खेलथन तब साझी नइ रखना हे। अरे, तो रखना च नइ हे नहीं यार, दिमाग मत खराब कर। तोर रावण मत जल्दी ज्यादा हो जातिस। कइसे आज तोर के हे? मोर फोन मोरे कहे देखबे पानी। अरे, कौवा कटरे से कुछ नइ होना हे बाबू। रावण ला देखबे, एक नंबर। मुड़ी अलग नइ रखे हे, मुड़ी अलग नइ रखे हे, सब हाँसत हे भाई। अरे यार, ते जा न यार। ले ना, ढोल रख ले ना। नहीं, मैं तोला समिति में रखबे नइ करों। हैं? नइ रखों, नइ रखों। नइ रखों। नइ रखों। नइ रखों। चल भग। तोर फटाका मत फूटिस। अरे चल, चल ए बे। रावण भगवान। हाँ। एखर फटाका जेन घुसरे हे, तेन ह मत फूटतिस। कइसे नइ फूटही ते देख लेबे। देखियो कइसे ले देखबे ना, देखबे नइ करे। अरे चल, चल, चल जाबे। देखत रह, रावण जलाबो अब। चलो रावण जलाबो। चलो रावण जलाबो। अरे, रावण जलाबो। रावण जलाएंगे। ए, शांत रहो, शांत रहो, शांत रहो, शांत रहो। देखो, अब रावण ला जलात हन ना। हाँ। लोग लइका मन ह डर्राहू झन। अलग हट के रहो रे, अलग हट के रहो। बड़े बड़े फटाका हे। चलो, अब जलात हन ना। अब देखत भर रहू। फटाका कइसे नइ फूटत रे? पाँच-पाँच दर्जन फटाका डाले हंव। ये साले करिया जादू टोना वाले का रे? उही मोला कहे रहिस हे, एको ठन फटाका मत फूटतिस कहिके। अरे, का हो गया? एको ठन फटाका नइ फूटत हे। अरे! सुन ना, ढोल ढोल। ओए! तैं फटाका डालेच नइ हस। आय? तैं 300 रुपया मांगे हस। तैं 150 रुपया मांगे हस। हाँ, हाँ। मैं तोका 300 देहूँ कहे हूँ। हाँ। मैं अपन दाई के, हाँ, ओकर पर्स ले चोरा के तोका पैसा दे हूँ। फटाका डारे नइ हस तैं। अरे फटाका डाले हूँ भैया। तो तैं चंदा के पैसा खा गे जी, तैं तोका अइसना मार परही। देख भाई, देख। तो फेर फटाका फूटना। देख सर। ढोल भाई। हाँ भाई। मैं पंचायत के पैसा ला खा, अपन ना खा के मैं तोका फटाका बर दिए हूँ। हाँ, हाँ। वो नइ फूटा तो भाई, तैं बराबर पैसा ला वापस कर दे। अरे दादा, फटाका ला मैं डाले हूँ, अब नइ फूटत हे, पानी बादर गिर गे, सिता गिस होही, ओमे मोर का गलती हे जी? हमन नइ जानन जी, तैं हमर पैसा ल देबे भाई। दू ठिक सिता हे, का सब सिता हे? अरे नहीं, नहीं, आय। कइसे ढोल ढोल? हमरो तीरन 200-200 लिया हे, तो कइसे नइ फूटा के फटाका? अरे, अरे, पानी म फटाका सिता गिस होही वो। अभी पानी कोन मेर गिरे हे? अभी देखत नहीं, पानी अभी गिरे। अरे, नहीं, नहीं, नहीं। पैसा खा गए। ये देखो भाई, नहीं, नहीं, ये नहीं, ये दादा, ये दादा, ये दादा, ढोल ढोल के रावण के तो काम हो गे। जब फटाका उटाका काक्षी होय कि भुरका बना के ओकर चूल्हा म जोरे बर कुछ मिल जाता हो। है मिर्ची फटाका। साले कतेकन फटाका डारे हे, फूटे कि नइ फूटे हे? ये दू मिर्ची फटाका। एकाक ठी बम मिल जाए तो मजा आ जाए। आयो रे माँ। बस लोग चलते छे। तीन मिर्ची फटाका, तीन मिर्ची फटाका आराम से हो जाए चूल्हा में, इसके ऊपर चार, पाँच। अब बोल बेटा, सब करा तान इति आइति आ। तेहा फटाका ल मत फुटबे कहिके केहेस, अउ रावण ल एकर रखे हों, अउ सब फटाका ल धर के ते ले गे हस, अउ चंदा इसने नइ दे हस, अउ एकर फटाका भी नइ ला हस। अभी फटाका भी नइ खाना से आहे, काकी बाचे होय हे ना ढोल ढोल। हाँ। तेने घर में जाके ना चूल्हा में घुसरिया तार भंग ले बनी। अच्छा नहीं तो साले गाँव भर चंदा ले हों फटाका बर, आय फटाका हे कहिके, अउ ओको ठन फटाका नइ फूटिस हे, अउ गाँव के आदमी मन सब मोला नंगत मारिस हे, हरामखोर नहीं तो, तोरी, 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 भाग, भाग, भाग साले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ और शेयर कराओ। जय हिंद, जय छत्तीसगढ़।